जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के खबर। वामुला इंटरनेशनल के सीईओ वाफुला बिलासपुर आही, विश्व आदि दिवस सम्मेलन आज, सीएम घलो होही शामिल। शहर म भारी वाहन के प्रवेश म लगिस रोक। छत्तीसगढ़ म स्वाइन फ्लू के दू नवा केस, एक महीना म 32 केस। उड़ीसा ले एक मरीज रायपुर लाए गइस, अब तक 14 एक्टिव केस मिलिस। बिहार म सरकार बनाए के चर्चा के बीच जेडीयू आरजेडी के विधायक के आज होही बैठक। महाराष्ट्र कैबिनेट के विस्तार हो सकत हे, कार्यक्रम सुबह 11 बजे ले राजभवन म होही। अपन आसपास चीन के मिलिट्री ड्रिल के जवाब म ताइवान घलो सैन्य अभ्यास शुरू करही। चुनाव म मुफ्त के वादा ला लेके दायर याचिका के खिलाफ सुप्रीम कोर्ट पहुंचिस आप। दिल्ली म कोरोना के 1372 नवा मामला आइस, छह के होइस मौत। पश्चिम बंगाल म टीएमसी आज विश्व ट्राइबल दिवस मनाही। अमेरिका म पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के घर एफबीआई के पड़िस छापा। मध्य प्रदेश म एनआईए म भोपाल ले सटे ईंटखेड़ी ले दू संदिग्ध आतंकवादी ला गिरफ्तार करे गइस। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।